तो नमस्ते प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर केपी राज के चैनल पर। और सब बताई आप सब कैसन बानी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब, अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गइल बानी बिल्कुल ज़बरदस्त, बिल्कुल ब्लास्ट, बिल्कुल खतरनाक मैटर। भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी दर्द भरा बेवफाई संग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कहतनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन इससे पहले रउआ समन से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी रउआ के पसंद बा, गायकी में कदम रख देले बानी आ रउआ के बढ़िया मैटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रउआ समन के म्यूजिक नहीं मिल पावत, तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बिन तो रउआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर गाना लिखवा सकिले, चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले। लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, लोकगीत, लयदारी, रंगदारी, जातिवाद सॉन्ग, जिला स्पेशल गाना, चाहे बोलबम के गाना, चाहे रउआ रक्षाबंधन के गाना, चाहे रउआ विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रउआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ये से कहल चाहब रउआ समझ से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गइल बनी और चैनल पर नया बानी, चैनल पर पहला बार आइल बनी, तो चैनल के लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी, ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लागता तो वो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मैटर देखल कैसे बा, का एकर लय बा, का एकर धुन बा। हाले में वो गाना वायरल भइल पवन सिंह के कि डांट दी कैसे हरे संगतिया पुरान ह। तो यही ट्रैक पर रउआ सबन खातिर लेके आ गइल बनी बिल्कुल ज़बरदस्त ब्लास्ट मैटर। तो चलिए देखिए आज के गाना कैसे बा कि केहू के प्यार कहबो होई न पूरा, कि केहू के प्यार कहबो होई न पूरा, प्यार के पहिला अक्षर बावे अधूरा, प्यार के पहिला अक्षर बावे अधूरा। सतावेला दुनिया दुश्मन, सतावेला दुनिया दुश्मन, महरेला छोड़ा, प्यार के पहिला अक्षर बावे अधूरा। काहे कि प्यार के अक्षर अधूरा, काहे कि प्यार के अक्षर बावे अधूरा। तो उम्मीद करतनी मीटर रउआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टैक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रउआ कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले। रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन इससे पहले रउआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारे गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रउआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। ई रउआ ऊपर डिपेंड करते रउआ जितना बढ़िया से गायकी करब उतना बढ़िया से गाना और मार्केट में ब्लास्ट करी। तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रउआ सबसे अनुमति चाहतनी। अगर वह कोनो भी तरह के म्यूजिक भी बनवाल चाहते हैं तो बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। हमार कॉन्टैक्ट नंबर बा 81 78 24 48 75। तो रउआ कॉल या व्हाट्सअप कर सकतनी। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक लिए नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभू, जय माता दी।